समाज ह आ समाज में हर तरह के लोग बाड़े त गाना हर तरह के होए के चाही। त एगो गाना आज रिलीज होए वाला बा अन्नपूर्णा फिल्म से। आप लोग से भी आग्रह बा कि आप लोग जाके जरूर देखब कि फरियाली है कहीं। तो इस गाने को भी आप लोग प्रेम दीजिए। और बाकी सैड सॉन्ग टाइप के जो ना हम ऐसा गौले बनी यही प्रकार के गाना और आई। और ई प्रेम खातिर आप लोग के सदा आभारी रहब भैया। काहे कि हम पहली बार केहू के सैड सॉन्ग पर नाचत देखले बानी। लोग डीजे पर बजा के नाचल है गानवा हाँ के। हाँ। हर नाच में लोग गावल ह ओह पर नाचल ह। सैड सॉन्ग पर पहली बार ऐसा अच्छा, देखले बानी हम। भोजपुरी में अगर कुछ बढ़िया होला तो बड़ा कलाकार के बढ़ावा देवे के चाहिए। हाँ फोन करके बधाई देवे के चाहिए, बढ़ावा देवे के चाहिए। कोनो बड़ा कलाकार रोरा के फोन कैले हैं कि ना बधाई देवे फोन खातिर? तक केहू ना केले, लेकिन मंच के माध्यम से जैसे कि राकेश मिश्रा जी, हम्म। गोलू राजा जी, हम्म फिर एगो इशरत जहां बड़ी, हम्म अनुपमा जी, हम्म निशा जी, हम्म। वीडियो के माध्यम से ये लोग बधाई देले बड़ुए। झूठ का बोले सही बात है। अच्छा अच्छा अच्छा। आ जौन होखे वो बोले के चाही। हाँ, हम मंच के माध्यम से खेसारी पवन के नाम एगो लिहल जाला भोजपुरी में भाई, बड़ा। उनके टीम से हमारे अखिलेश बाबा लोग हैं। बाकी सब लोग सपोर्ट खेसारी पे तो मुलाकात अभी नहीं भइल ना पवन भी ऐसा भइल बा। हाँ हाँ। लेकिन बाकी जितना लोग रहे सब लोग आशीर्वाद दिले बा। उनके टीम के लोग सब लोग स्नेह प्रेम दिले।